देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि। देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि। देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि। देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि। देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि। देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि। देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि। देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि। देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि। देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि
विशोजहि देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयं देहि
विशोजहि देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशोजहि देहि सौभाग्यं आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि
सर्वेषु